आ जाओ जी, ਤੁਹਾਨੂੰ ਅੱਜ ਅਸੀਂ ਐਡੀਲੇਡ ਸਿਟੀ ਦੇ ਬੋਟੈਨਿਕ ਗਾਰਡਨ ਤੇ ਸੈਰ ਕਰਵਾਉਂਦੇ ਹਾਂ। ਅੱਜ ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਆਏ ਸੀ ਘੁੰਮਣ। ਇੱਥੇ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਫਲ ਬੂਟੇ ਦਰਖਤ ਲੱਗੇ ਹੋਏ ਆ, ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ। ਇੱਥੇ ਲੋਕੀ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਦੇਖਣ ਆਉਂਦੇ ਆ ਛੁੱਟੀ ਵਾਲੇ ਦਿਨ। देखो अज भी काफ़ी भीड़ है इत्थे। हर एक तरह के दरख्त लगे हुए हैं। देख लो सफारी करवाते इत्थे, सैर दे विच बिठा के तुहानूं सैर करवाते हैं। इत्थे गिलास का बनाया होया अंदर ने बहुत सोहना, अंदर जाके तुहानूं दिखा देना। देखो अंदर कितना सोहना बनाया हुआ है। पानी के बिच बनाया हुआ सारा। सब पानी दे विच कितने सोहने फुल बूटे लाए हैं। देखो This is fish.